नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। दक्वसिबें न्हापां भगवान बुद्धयात जिगु सादर वन्दना। अन थन भृकुटीमण्डप स्थित बुद्ध विहारय् वर्षावास सनाबिज्याःम्ह अन विहार प्रमुख भन्ते कौण्डन्य भन्तेयात नं जिगु सादर वन्दना। अन थुगु विहारय् वर्षावास सनाबिज्याःपिं सकलें भन्तेपिन्त नं जिगु सादर वन्दना। थौं गुंला धर्म कार्यक्रम श्रवण यायेत बिज्याःपिं सकलें दाजुकिजापिं, उपासक उपासिकापिन्त नं दुनुगलंनिसें मैत्री मंगल कामना यानाच्वना। थौं बाखं कनेगु विषय भन्ते, कौण्डन्य भन्ते नं म्हिगः तिनि वन्मिक सूत्रया कना ब्यूसा ज्यू धाःगुलिं, वन्मिक सूत्र कने धकाः ला च्वना, तर बांलाक बाखं स्वये मलाः का, अय्‌जुयाः संक्षिप्तं जक कनेत्यना हला। आः वन्मिक सूत्र धयागु थ्व गन सुरु जू ले, सुयातया लागि थ्व वन्मिक सूत्र सुरु जू ले धायेबलय् कुमार काश्यप भन्तेया कारणय् थ्व वन्मिक सूत्र सुरु जू का। आः कुमार काश्यप भन्ते धइम्ह सु, मखु ला, थ्व वन्मिक धयागु छु धयागु अर्थय् झीसं छकूचा नि थ्व परिचय बी। वन्मिक धयागु अर्थ कुमिचा द्वं, चा द्वं, कुमिचाया चा द्वं धायेमाल का। उकियात कयाः थ्व उपदेश सुरु यानातःगु जुल। अले थ्व उपदेश छाय् सुरु जू ले धायेबलय् न्हापा काश्यप बुद्धया पालय्, काश्यप बुद्धया धर्म लोप जुयावने धुंकाः अन च्वंपिं भन्तेपिनि यक्व दुराचार बढे जुयावःबलय् भन्तेपिनि थ्व नगरय् च्वनेम्ह मदयाः, का झीपिं न्याम्ह थन तापाक्क पर्वतय् थाहां वनाः श्रमण धर्म पालन याः वनेगु का धकाः इपिं स्वाहाने दय्‌काः च्वय् पर्वतय् च्वय् थ्यंक न्याम्ह थाहां वन का। अले थाहां वंबलय् उकी मध्ये छम्ह स्वन्हु दुबलय् संघ स्थविर भन्ते अरहत जुया बिज्यात हला। अन चौथौ दिनय् उपस्थविर चाहिँ अनागामी पद प्राप्त याना बिज्यात। अन मेपिं स्वम्हय्‌सिनं श्रमण धर्म पालन याःसां नं मार्गफल प्राप्त याये मफुत। वसपोलपिं संसार चक्रय् चाःहिउगु हिउगु थ्व सुगति स्वर्ग लोकय् हे जन्म जुयाच्वन। उकी मध्ये ले दक्वसिबें न्हापांम्ह संघ स्थविर परिनिर्वाण जुइ धुंकूगुलिं वसपोलया हानं जन्म कायेगु मन्त ला। अले अनागामी पद प्राप्त याःम्ह थ्व संघ स्थविर चाहिँ शुद्धावास देवलोकय् ब्रह्मा जुयाः जन्म जुयाच्वंगु जुयाच्वन। वयात ब्रह्मादि देवय् दुथ्याःम्ह ब्रह्मा जुयाः। अले व ब्रह्माया छकः मतिइ लुल, झीपिं न्याम्ह पासापिं थ्व श्रमण धर्म पालन याये धकाः पर्वतय् च्वय् थ्यंक वनाः पालन ला याना, जि चाहिँ अनागामी जुयाः थ्व शुद्धावास लोकय् जन्म जुइ धुन। आः मेपिं स्वम्ह, इमिसं ला मार्गफल प्राप्त याःम्ह मनू, इपिं गन गन लानाच्वन धकाः स्वःबलय् इपिं छगू बुद्धान्तर तक देवलोकं, मनुष्यलोकय्, मनुष्यलोकं आदि सुगति स्वर्गलोकय् जक जन्म जुयाच्वंगु जुयाच्वन। आः गन जन्म जुयाच्वन धकाः स्वःबलय् इपिं स्वम्ह मध्ये छम्ह चाहिँ थ्व तक्षशिलाय् पुक्कुसाती जुजु जुयाः जन्म जुयाच्वन। अले व पुक्कुसाती जुजुया नं तसकं श्रद्धा दुम्ह। अले जि आः थ्व दुःखं मुक्त जुयावनेगु मार्ग माले धकाः वं भगवान बुद्धयात म्हमस्यू। अय्‌सां नं बुद्धया नामय् प्रव्रजित जुयाः व चाचाः ह्यूह्यूं वयाच्वन। अले छगू कुमाया छेँय् बास च्वंगु लानाच्वन। भगवान बुद्धं नं, झी शाक्यमुनि बुद्धं नं वया कारणय् व अन कुमाया छेँय् वइ धयागु सीकाः अन चाहिँ भगवान बुद्ध बिज्यानाच्वन। अले व हे पुक्कुसाती जुजु नं प्रव्रजी जुयाः अन हे बिज्यानाच्वंम्हय्‌सिनं भगवान बुद्धयात म्हमस्यू। भगवान बुद्धया नामय् प्रव्रजी जुइ धुंकल, तर बुद्ध धकाः भगवान बुद्धयात म्हमस्यू। शान्त स्वभावम्ह, थ्व झी नापलाये धकाः वइम्ह मनू सायद थ्व हे खः ला धइगु मतिइ तयाः अन प्रश्न उत्तर यायां यायां भगवान बुद्धयात म्हसीकाः वं नं अन अनागामी फल प्राप्त याना काल का। अन मेम्ह छम्ह सु ले धाःसा दारुचीर्य धइम्ह का ला। छम्ह मनू चाहिँ समुद्र सिथय् पत्तनय् जन्म जूम्ह। व द्वंगाय् च्वनाः वंवं वं समुद्र फारपुलाः, द्वंगा फारपुलाः व लाल कयाः वंवं वंवं थ्व बम्बईलय् थ्व पत्तन, पत्तन अन थ्यंम्ह। आः वइ समुद्रं चुइका यंकूबलय् वइ लं नं मरु, वसः नं मरु, नांगां वनाच्वन। अले मछालाः छथाय् सुंक च्वनाच्वंबलय् मेपिं मनूतय्‌सं थ्व ला तसकं तःधंम्ह ऋषि खनी जुइका धकाः व घासं, मतलब वसः मदयाः वं छुं सिमा ख्वलायु वसः हिनाः च्वनाच्वंबलय् थ्व तसकं तःधंम्ह अर्हत हे जुइ धुंकूम्ह थ्व ऋषि जुइका धकाः सकसियां वइत मानय् याः वःबलय्, व मानय् याः वःबलय् वया छु जुल ले धाःसा जि अर्हत हे खः धइगु मनय् विश्वास वन। अय्‌जुयाः वं मेगु वसः नं दःसां मपुं, दान बी हःसां नं मपुं। अले वइ भिं कामना याइम्ह छम्ह देवता थ्वइ मिथ्या दृष्टि उत्पन्न जुयाच्वन। अर्हत मजूसां नं थःम्हय्‌सित अर्हत धकाः मतिइ तयाच्वन। थुइत थुइका बी माली धकाः व देवता छम्ह मनूया भेष कयाः वयाः छ आःतक ला अर्हत मजूनि, मखु ला, अर्हत ज्ञान स्यूम्ह श्रावस्ती नगरय् भगवान बुद्ध बिज्यानाच्वंगु दु। अय्‌जुयाः अन वनाः छ भगवान बुद्धया उपदेश न्यं हुँ धकाः सल्लाह ब्यूगु जुयाच्वन। अले उलि जक सल्लाह बीम्ह बुद्ध जक नां कायेवं वइ न्हापाया पुण्य संस्कार, पर्वत च्वय् च्वनाः ध्यान यानाः पुण्य संस्कार दुया कारणं थौं हे बुद्ध नापलाये माली, जिगु आयु आः गुलि दनि गुलि दनि मस्यू। वयां न्ह्यः सकसिनं नं जितः अर्हत धकाः मानय् याये धुंकल। जि अर्हत जुयाः सी मफुत धाःसा ला जिगु बेइज्जत हे जुल ला। अय्‌जुयाः व भगवान बुद्धयात थौं हे नापलाः वने धकाः वं 120 योजन मार्ग का ला, श्रावस्तीनिसें थ्व बम्बईलय् पत्तन सुपत्तन अनंनिसें व ब्वाँय् वंम्ह, अले देवतापिनिगु आनुभावं वइत लँ चिहाकः यानाबिल का। चक्षु भित्रय् व श्रावस्ती जेतवन विहारय् थ्यन। जेतवन विहारय् थ्यंबलय् भगवान बुद्ध गन दु धकाः न्यनाबलय् नगरय् भिक्षा बिज्यानाच्वन ला। अन व पलख च्वं, भोजन यानाः छ उलिमछि तापाक्क वःम्ह त्यानु सन, भलखा आराम कयाः जक भगवान बुद्धयात नापलाः हुँ धकाः धाल। वइ खँ मन्यं, छाय् धाःसा जिगु आयुया ठेगान मरु, मखु ला, जिगु श्रद्धाया नं ठेगान मरु। अय्‌जुयाः आः हे जि बुद्ध नापलाये माः, जितः नये पित्याः व नये पिमत्याःया मतलब मरु धकाः ब्वाँय् वनाः लँय् भिक्षा बिज्यानाच्वंथाय् भगवान बुद्धयात तुति पालि ज्वनाः वन्दन यानाः भगवान जितः उपदेश बिया बिज्याहुँ हुँ धकाः प्रार्थना याःगु का। अले भगवान बुद्धं नं सीकल कि थ्व 120 योजन मछि तापाकंनिसें वःम्ह, थ्वं आः उपदेश कंसां थुइ मखु ला, त्यानुक वःम्ह, न्यलाच्वंम्ह। अय्‌जुयाः वइत आः जि भिक्षा वनाच्वना, विहारय् वय्‌काः विहारय् च्वनाः उपदेश बीका, याउँक अन च्वनाः न्यँ धाल। मज्यू भगवान, जिगु श्रद्धाया नं ठेगान मरु, जिगु आयु नं ठेगान मरु। भगवान बुद्धं स्वकः तक पनं नं व जितः आः हे उपदेश बिया बिज्याहुँ धकाः प्रार्थना याः। उपदेश बिया बिज्याहुँ धकाः प्रार्थना याःबलय् अले भगवान बुद्धं वया आयु छकः बिचाः यानाः स्वत का। स्वया बिज्याःबलय् वया आयु पलख जक दनिगु जुयाच्वन। अय्‌जुयाः भगवान बुद्धं थ्वया आयु ला मदये धुंकल, अय्‌जुयाः थ्वयात उपदेश थन हे बी माली धकाः, का छ छं बांलाक न्यँ धकाः वइत सुत्ते सुत्तमत्तं भविष्यति, दिट्ठे दिट्ठमत्तं भविष्यति, मुत्ते मुत्तमत्तं भविष्यति धकाः दक्वसिबय् चिहाकः च्वंगु उपदेश न्यनाः व उलिया भित्रय् वं अन हे च्वनाः भगवान बुद्धयात उपदेश मनन यानाः वं अन ध्यान याःबलय् अन हे अन हे व अरहत फल थ्यंक प्राप्त जू। अले व उपदेश अरहत फल प्राप्त जुइकाः गृहस्थी व चीवर मदय्‌क च्वने मज्यूलिं का द उपसम्पदा, प्रव्रजित यानाब्यु धकाः प्रार्थना याःबलय् ठ्याक्क स्वःबलय् वइ प्रव्रजित जुइगु कर्मय् मरु धायेमाल का, पुण्य मगाः। अय्‌जुयाः भगवान बुद्धं का छं चीवर मालाः हिँ धकाः धाःबलय् व ब्वाँय् ब्वाँय् वनाः चीवर माः वनेत्यंबलय् लँय् छम्ह यक्ष चाहिँ द्वहंया भेष कयाः वयाः वइत अन्नय् च्वयाः सिउ जुयाच्वन का ला। थ्व चाहिँ छम्ह जुल का। आः मेम्ह छम्ह गन ले धकाः बिचाः याना स्वःबलय् छम्ह चाहिँ श्रावस्ती नगरय् छम्ह सेंथिया कुलय् म्ह्याय्‌मचा जुयाः जन्म जुयाः, म्ह्याय्‌मचा छम्ह दु ला। अले व म्ह्याय्‌मचा तसकं श्रद्धा दुम्ह जुयाच्वन। श्रद्धा दुम्ह जुयाः भगवान बुद्धयाथाय् शासनय् वनाः व भिक्षुणीपिन्थाय् वनाः प्रव्रज्या जुइ धकाः मांबौपिन्के अनुमति काः वन। मांबौपिन्सं वइत अनुमति मब्यू। आः मांबौपिन्सं अनुमति मब्यूसा भाःतयासं अनुमति कयाः जि वने का, भिक्षुणी जू वने धकाः वं मतिइ तयाः ब्याहा यानाः वन। तर ब्याहा यानाः वनाः भाःतयाके बांलाक सेवा यानाः खुसि यानाः वं अनुमति काल, भिक्षुणी जुइ अनुमति काल। अनुमति ला काल, तर देवदत्तया पक्षय् लाःपिं भिक्षुणीपिन्थाय् व प्रव्रज्या जू वन। अले प्रव्रज्या जूबलय् गुलिचां मरुवं प्वाः तग्गः जुयावल। अले जुयावःबलय् अन च्वंपिं भिक्षुणीपिन्सं देवदत्तयात खन, थ्व भिक्षुणी छम्हेसिया ला प्वाथय् दत धकाः ला। प्वाथय् दत धाःबलय् का, आः झीगु अछिया बेइज्जत जुइ धकाः थ्वइत पितिना छ्व धकाः वइत पितिनेगु अछिं यात। अले जि ला श्रद्धां प्रव्रज्या जू वइम्ह, जिं छुं मखु ज्या यानागु मखु धकाः व भगवान बुद्धयाथाय् भिक्षुणी शरणय् वन। वंबलय् भगवान बुद्धं वइ प्वाथय् दु गुबलय्‌निसें धइगु निर्णय यायेत थ्व विनयलय् अग्रम्ह सु उपालि ला, उपालियात जिम्मा बिल। उपालियात जिम्मा ब्यूबलय् उपालिं नं थःम्हं निर्णय मयासें का विशाखा महाउपासिकायात सःति वया प्वाः दाँजय् यानाः, नापय् यानाः स्व, परीक्षा यानाः स्व धकाः परीक्षा याके ब्यूबलय् व भिक्षुणी जुइ न्ह्यः हे गर्भवती जुयाच्वन। अय्‌जुयाः भिक्षुणी जूगु छुं दोष मरु धकाः धाःबलय् वइत बांलाक नकाः त्वंकाः भिक्षुणी हे जुयाः नं विहारय् हे वइत भिक्षुणी नं मत्वःतूकिसि लहिनातल। अले काय् छम्ह बुइकल ला। काय् छम्ह बुइकूगु नं तसकं भाग्यमानम्ह जुल। आः उलिमछि पुण्य यानावःम्ह दुम्ह, काश्यप बुद्धया पालंनिसें पुण्य यानावःम्ह दुम्ह, अन श्रमण धर्म पालन याये धकाः पर्वतय् च्वय् थाहां वनाः अन श्रमण धर्म यानाच्वंगु पुण्य दुम्ह जुयाः अले वइत भिक्षुणीपिन्थाय् बिचय् तयाः लही ला मजिल, मचा ख्वइ दुतुंके माल। अय्‌जुयाः प्रसेनजित जुजुं वइत थःगु दरबारय् तयाः थः काय् थें लहिनातःगु जुयाच्वन। अले काय् थें लहिनातःगु जूलिं वइत राजापिन्सं पालन यानातःगु जूलिं काश्यप धकाः नां छुत, कुमार काश्यप धाइगु जुयाच्वन का ला। अले भगवान बुद्धं नं व मचायात 7 दति दुबलय् प्रव्रज्या तयाः यंकल। अले फलफूल मरिमिरि दःसां का व कुमारयात, काश्यपयात थ्व मरि फलफूल छकू चाहिँ नके यंकि धकाः भगवान बुद्धं नं माया वनाः धाइगु जुयाच्वन। अले सुकुमार काश्यप धाइपिं ला निम्ह निम्ह दु ला। काश्यप धाइम्ह बुराम्ह काश्यप नं दु, व कुमार काश्यप नं दु, मेपिं नं काश्यप दु का। अय्‌जुयाः गुम्ह काश्यप ला कुमार काश्यप का, छु कुमार काश्यप ला जुजुं लहिनातःम्ह जुयाः कुमार काश्यप दु, व मचायात नकि धकाः धाइगु जुयाच्वन का। अले व मचायात नकि धाइगु, व मचायात व भगवान बुद्धं माया वनाः वइत फलफूल मरि अय् साःसाः दइबलय् मचायात निं नकि, मचायात श्रामणेर जुयाच्वंम्हय्‌सित नकि। अले व शुद्धावास देवलोकय् च्वंम्ह ब्रह्माया आः थ्व न्याम्ह मध्ये प्यम्ह ला दत, आः छम्ह सु धकाः स्वःबलय् व हे कुमार काश्यप जुयाच्वन का ला। लास्टम्ह छम्ह न्याम्हम्ह कुमार काश्यप जुयाच्वंबलय् थ्वं मार्गफल प्राप्त यानाः काल ला धकाः स्वःबलय् मकाःनि। थ्व भगवान बुद्धया उपदेश नं थ्वं बांलाक यानाः ध्यान मयाःनि। अय्‌जुयाः थ्व वइत थ्व ध्यानय् तयेगु, मखु ला, कर्मस्थान भावना याकेगु उद्देश्य कयाः व देवता जुयाः छम्ह मनूया भेष कयाः वयाः व कुमार काश्यप भन्तेयाथाय् वयाः वं प्रश्न तःवःगु का ला। छु प्रश्न तःवःगु ले धायेबलय् कुमार काश्यप भन्तेयाथाय् वयाः वं 15गू प्रश्न मछि तःवःगु। छम्ह ब्राह्मण दु, अले वया अन्तेवासिक छम्ह सुमेध धाइम्ह शिष्य छम्ह नं दु। इपिं निम्हय्‌सिया बिचय् छलफल जू, थ्व थ्व छलफल जुयाच्वन, जिं व छलफल याये मथू। अय्‌जुयाः थ्व छलफल छकः छःपिन्सं भगवान बुद्धयाके न्यँ हुँ धकाः व देवतां कुमार काश्यप भन्तेयात धायेमाल। धाःबलय् छु उपदेश, छु छलफल जू छकः धया धाःबलय् थ्व हे वम्मिक सूत्र वं उत्तर मब्यूसे प्रश्न जक धयाहःगु जुयाच्वन, प्रश्न जक। अले न्हापां छु ले धाःबलय्, व ब्राह्मण धइम्ह सु ले धाःबलय् अरहत खिणाश्रव भन्तेपिं वा बुद्धपिन्त थ्व ब्राह्मण धकाः धाःगु। अले हानं थ्व सुमेध धाइम्ह श्रावक संघयात थ्व प्रश्न न्यनीम्ह व उत्तर बीम्ह निम्ह मध्ये छलफल जूपिं मध्ये थ्व चाहिँ क्षीणास्रव मजूनिम्ह साधारण भिक्षु जक उद्देश्य कयाः धयातःगु जुयाच्वन। लँय् वंवं वंवं इपिं निम्ह वयाच्वंबलय् छगू कुमिचा द्वँ खन ला। थ्व कुमिचा द्वँ खन धकाः धाःबलय् गुरुम्हं का कू कयाः पा, कू कयाः पा धाःगु जुयाच्वन मखु ला। अले वं कू कयाः पाःबलय् अन तःधंगु चुकू धायेगु ला, गजुवार धायेगु ला, व छगू खनेदत। व चुकू गजुवार खनेदत का छु यायेगु ले, आः प्वाः ती थें जुल, मजिल। आः उकियात नं लिकया छ्व, उकियात नं लिकया छ्व धकाः गुरुं धाःगु जुयाच्वन। उकियात नं लिकया वन ला। उकियात गजुवार लिकया धुंकाः हानं छु खन ले धायेबलय् उद्धुमातक धइम्ह ब्यांचा छम्ह लुयावल ला। व ब्यांचा लुयावःबलय् ब्यांचात छु यायेगु ले, छु यायेगु ले, व ब्यांचा नं हटे याना छ्व धकाः धाल ला। अले व ब्यांचा नं हटे याना छ्व धकाः धया। अले मेगु छु वल ले धायेबलय् चालनी छगू वल मखु ला। आः चालनी वल का, चालनी वल, व छु यायेगु ले धायेबलय् व चालनीयात नं हटे याना छ्व धकाः थुकथं वं प्रश्न न्यन्यं न्यन्यं लिपा, आः थन किताब स्वये मलाःगुलिं झ्वलक मवयाच्वन। चालनी छगू खन, चालनी लिकया छ्व, ला निपुलं वल मखु ला। निपुलं वःबलय् आः निपुलय् गुगु लँय् वनेगु, थुकियात नं लँ निश्चित याये माल मखु ला। व नं निश्चित याना छ्व, छपुलं त्वःताः मेगु बिचय् मार्गं वने माल मखु ला। अनं वयाः व निपुलं त्वःताः नं हानं वना च्वंच्वं च्वंच्वं मखु ला, म्हुया यंकि, म्हुया यंकि जक कू तयाः म्हुया यंकि, म्हुया यंकि धकाः व हालाच्वंगु का गुरुम्हं शिष्यम्हय्सित। उकियात नं कू तयाः म्हुया यंकि धकाः धाःबलय् अले हानं थ्व झी छु धाइ, मंसपिण्ड, थ्व अछि धायेमाल, लायु ग्वारा। थयु, थ्व झी पञ्चस्कन्ध देह मखु ला, छम्ह कापलि खनेदयावल। कापलि खनेदयावःबलय् व कापलियात नं हटे याना छ्व, हटे याना छ्व धकाः धाल ला। व कापलियात नं हटे याःबलय् लास्टय् छु वल ले धायेबलय्, लास्टय् चाहिँ अन नाग धइम्ह, नाग धइगु अर्थ निगू दु। छगू अर्थ किसि खः मखु ला, छगू अर्थ नाग सर्प हे का। आः गाः खना च्वंच्वं किसि वइ धइगु ला सम्भव मदु मखु ला। तर नाग धइगु अर्थ फन्ना तःधंम्ह सर्प हे धइगु अर्थय् थ्व कयातःगु ला। अले थ्व थुलि प्रश्न 15गू प्रश्न का मखु ला। व 15गू प्रश्न छं भगवान बुद्धयाथाय् वनाः न्यँ हुँ धकाः देवतां चाहिँ कुमार काश्यप भन्तेयात धाःगु जुयाच्वन। अले कुमार काश्यप भन्ते भगवान बुद्धयाथाय् वनाः वन्दना यानाः, भगवान, जि छम्ह मनू नापलाः, वं जिके थ्व थ्व प्रश्न न्यन, प्रस्ताव तल मखु ला। इमि निम्ह गुरु शिष्यपिनि छलफल जूया बिचय् जितः थ्व प्रश्नया उत्तर भगवान बुद्धयाके न्यँ धकाः धयाबिज्यात। अले अय् जुयाः थन न्यं वया धकाः। अले छु छु प्रश्न ले, छु छु छलफल जू ले धकाः न्यंबलय् दकसिबय् न्हापां कुमिचा द्वँ चाःहिउ मखु ला। अले कुमिचा द्वँ धइगु छु ले धकाः धाःबलय् कुमिचा द्वँ धइगु थ्व झीगु देह, चतुर्महाभूतयागु थ्व देहयात कुमिचा द्वँ धाःगु खः धकाः भगवान बुद्धं धाल का। आः उकियात छु याये ले, प्यकू थलाः वांछ धाःगु जुयाच्वन का मखु ला। प्यकू थलाः वांछ धइगु अर्थ छु ले धाःसा, पृथ्वी धातु, आपो धातु, तेजो धातु, वायो धातुयात छुटे या धाःगु जुयाच्वन का व। ला, आः छुकिं छुटे यायेबलय् धाःसा, कू नं छुटे यानाः वांछ्वये माः। आः थन कू धइगु छु ले धाःसा, प्रज्ञाया अर्थय् कू धाःगु जुयाच्वन मखु ला। आः चतुर्महाभूत थःगु शरीरय् चतुर्महाभूतयात छुटे या धाःगु खः धकाः भगवान बुद्धं धयाबिज्यात का। आः चतुर्महाभूत मध्ये पृथ्वी धातु धइगु झीगु शरीरय् ग्वःगु दु ले धायेबलय् 20गू ला, 32गू क्वथास मध्ये 20गू पृथ्वी धातुया अन्तर्गत ला छु ले धायेबलय् केशा, लोमा, नखा, दन्ता, तचो, मंसं, न्हारु, अस्थि, अस्थिमिजं, वक्कं, हदयं, एकनं, किलोमकं, पिहकं, पफासं, उदर्यं, करिसं, पित्तं, स्यम्हं, करिसं तक थन 20गू वःपति छु जुल? पृथ्वी धातु व धिक्का जू कारणं या पृथ्वी धातुया अन्तर्गतय् लात मखु ला। आः थ्व धातु छुतय् यायेगु ध्यान धयागु छु चरित्रपिन्त ल्वःगु ध्यान ले धायेबलय् भगवान बुद्धं 40गू, 40गू कर्मस्थान देशना यानातःगु मध्ये ले का। थ्व बुद्धि चरित्रपिन्त ल्वःगु कर्मस्थान ग्वःगु दु ले धायेबलय् बुद्धि चरित्रपिन्त ल्वःगु कर्मस्थान प्यंगू देशना यानाबिज्यानातःगु। उके मध्ये धातु ववत्थान धयागु थ्व झीगु शरीरय् धातु कथं छुतय् यायेगु, आहारय् प्रतिकूल मनसिकार धयागु थ्व झीगु नइगु आहारय् दोष खनीगु। मखु ला, थ्व नइगु आहार म्हुतुइ थ्यंला ई नं बुली, खै नं बुली, कति आलपति क्वहां वने धुन प्वाथय् थ्यंला खिचां ल्ह्वयातःगु थें च्वनी। अले गुंगू शरीरं थ्व प्वाः पिहां वइबलय् फोहोर मुक्क पिहां वइ, क्वं पिहां वइबलय् ला धाये माःगु मखु ला। थ्व घच्‍चाइपुगु आहार धकाः आहारय् प्रतिकूल कथं खंकेगुयात आहारय् प्रतिकूल मनसिकार, थ्व नं बुद्धि चरित्रपिन्त ल्वःगु ध्यान। अनं वयाः मेगु निगू ध्यान छु ले धायेबलय् मेगु निगू ध्यान मरणानुस्मृति ध्यान का ला। मरणानुस्मृति ध्यान धयागु नं थ्व बुद्धि चरित्रपिन्त ल्वःगु ध्यान, अन उपशमानुस्सति ध्यान का ला। थःगु निर्वाणयात, शान्त निर्वाणयात अनुस्मरण यायेगु ध्यान चाहिँ थ्व प्यंगू छु छु बुद्धि चरित्रपिन्त ल्वःगु उपशमानुस्सति ला, अनं वयाः मरणानुस्मृति, आहारय् प्रतिकूल मनसिकार, चतुर्धातु ववत्थान धयागु थ्व प्यंगू चाहिँ बुद्धि चरित्रपिन्त ल्वःगु। अय्‌जुयाः कुनं प्यंगू पाला छ्व धयागु अर्थ थ्व प्यंगू धातुयात छुतय् यानाः सीकी धयागु थ्व वास्तवय् बुद्धि चरित्रपिन्त ल्वःगु कर्मस्थान ध्यान का ला। अले आः 12गू छु आपो धातु, छ्वालुपति धातु जू, मखु ला? ला, आपो धातुलय् पुब्ब गनंनिसें वइ, करिसं पित्तं सेम्मं पुब्बो लोहितोनिसें पस्साव पिसाब तक कायेबलय् 12गू वनी ला, व दक्व छ्वालु भाग जुयाः शरीरय् च्वंगु आपो धातु धकाः धाल का। अन तेजो धातु धयागु गुलि दु ले धाःसा प्यंगू दु, प्यंगू प्रकारया तेजो धातु दु। छु ले धाःसा झीगु शरीरयात लुमंका तइगु तेजो धातु, अन नयेगु पचय् याइगु पाचन यानाबिइगु तेजो धातु, अन ज्वर वइबलय् वइगु तसकं दाह यानाबिइगु तेजो धातु, अन वयाः नयेगु पचय् याइगु तेजो धातु कथं परिपाचन तेजो धातु धकाः झीगु शरीरय् प्यंगू प्रकारया तेजो धातु दु का। अनं वयाः वायु धातु खुगू प्रकारया दु का ला। आश्वास प्रश्वास वायु धातु नं दु, अङ्गमङ्ग प्रसारणी नं वायु धातु दु, कोठाशय, कुक्षिशय प्वाथय् दइगु व मेथाय् शरीरय् अङ्ग प्रत्यङ्गय् दइगु तेज धातु नं दु, धकाः वइगु नं दु, क्वं पिहां वइगु नं दु का, मखु ला? अय्‌जुयाः खुगू धातु, वायु धातु दु झीगु शरीरय् धकाः थ्व खुगू कथं छुतय् यायेगुयात, छुतय् यानाः थ्व छु, कुमिचा द्वँ चीका छ्व धकाः धाः। अनं नं फाया यंकूबलय् छु खनेदया वल, गाः म्हुया यंकूबलय् लंगि धयागु गजुवार, चुकः धायेमाल का ला। खापति थें, चुकः थें, झीके मोह वा अज्ञान उत्पन्न जुल धाःसा छुं हे छुतय् याये फइ मखु, मखु ला? व मोहयात नं चीका छ्व धकाः धाःगु जुल का। आः मोहयात चीकेत झीके छु माः? मोह चरित्रपिन्त ल्वःगु ध्यान छु? मोह चरित्र व वितर्क चरित्रपिन्त ल्वःगु ध्यान धयागु छगू हे जक छु, आनापान स्मृति ध्यान दु, मखु ला? ला? आः व मोह चरित्र व अविद्यायात नं चीका छ्व, ज्ञान अविद्यायात चीका छ्व धकाः धाःगु मतलब, गजुवार लिकया छ्व धाःगु मतलब अविद्यायात चीका छ्व धकाः धाःगु का ला। अविद्यायात चीका छ्व धाःबलय् अले व अविद्यायात छुकिं चीके माल? हँ? अविद्यायात चीके, अविद्या धयागु मोह जुल, मखु ला? मोहयात चीकेबलय् मुख्य झीत स्मृति माःगु ध्यान, आनापान स्मृति ध्यान हे दक्वसिबय् अप्वः माः का, मखु ला? अय्‌जुयाः आनापान स्मृति ध्यान हे झीके व दःसा तिनि व अविद्यायात चीका छ्वये फइ अथवा मोहयात मदय्‌का छ्वये फइ। छाय् ले धाःसा, आः थ्व मोह, आनापान स्मृति ध्यान धयागु ला फुक्क कर्मस्थानय् दक्वसिबय् न्हापां याकेगु कर्मस्थान का, मखु ला, थ्व कर्मस्थान धयागु। तर मोह चरित्रपिन्त ल्वःगु ध्यान धाःसा छु, आनापानसमृति जक। अले मेमेगु चरित्रय् नं थ्व हे ध्यान जुल। छाय् ले धाःसा गुम्ह राग चरित्र दइ, व राग चरित्र धइगु मोह मदय्कं उत्पन्न जुइ मखु। गुम्हेसिके द्वेष उत्पन्न जुइ, द्वेष धइगु चिज नं मोह मदय्कं उत्पन्न जुइ मखु। राग चरित्रपिन्त नं, के नं मोह दयाच्वनी, द्वेष चरित्रपिन्के नं मोह दयाच्वनी, मोह चरित्रपिन्के ला मोह दइ हे जुल। अय्जुयाः थ्व आनापानसमृति ध्यान मोह चरित्रपिन्त जक ल्वः धाःसां नं थ्व ध्यान छुकित नं ल्वःगु जुल। राग द्वेष चरित्रपिन्सं नं यायेमाःगु हे ध्यान जुल का। छाय्? मोह मदय्कं राग नं उत्पन्न जुइ मखु, मोह मदय्कं द्वेष नं उत्पन्न जुइ मखु। अय्जुयाः थ्व गजुवार लिकया छ्व धाःगु अर्थ ज्ञान दय्की, बुद्धि दय्की, मखु ला, स्मृति दय्की धइगु अर्थ हे का, मखु ला। व ध्यान छु यायेमाल? आनापानस्मृति कर्मस्थान वा अथे हे मेमेगु कर्मस्थान नं दु थ्व मोह मदय्कीगु ला। अय्नं मुख्य चाहिँ थ्व आनापान कर्मस्थान हे मोह मदय्कीगु कर्मस्थान जुल का। उकिं मोह मदय्का छ्व धाःगु श्वास प्रश्वासय् ध्यान या धइगु अर्थ हे नं खः का, मखु ला। अनं वया उद्धुमातक म्हुयायंकी, आमलिकया उकिं नं म्हुयायंकी धाःबलय् उद्धुमातक धाइम्ह ब्यांचा छम्ह लुयावल का, मखु ला। थिथ्यूलिसे फाय् चिनाः तग्वारा जुयावइम्ह, उद्धुमातक फुले जुयावइम्ह ब्यांचा छम्ह लुयावल धाल का। आः उद्धुमातक धइगु छुकित धाइ ले, फुले जुइगु छु ले धाःसा क्रोध, द्वेष धइगु चिज थ्यूलिसे तःधं जुयावइगु का, मखु ला। आः उद्धुमातक धइम्ह ब्यांचा कथिं छकः थ्यूसां नं फुले जुयावल, उखे छकः चीकूसां नं फुले, झन चीकेत्यंलिसे झन हे फुले जुयावइम्ह ब्यांचा छम्ह दत धाःगु। आः झीके नं क्रोध वइबलय्, न्हापां वइबलय् साधारण साधारण खँय्, उखे छकः मेपिन्सं उसके याइबलय् झन हे ख्वाः हे ह्याउँस्वना वइ का, मखु ला। अनं वया वाकु छि मास्ति वइ का। अनं वया व तं अथें जुइ मखु का। वचनं प्रकट याये मास्ति वया म्हुतु ल्हाना हइ का, मखु ला। अले म्हुतु ल्हानां ल्वापु जुजुं उलि नं गाइ मखुनि का। अले छु कथि जानाः ल्हाना हइ दाइ दाया, मखु ला। छम्हेसिनं मेम्हेसित स्याना हइ, मखु ला। आः व उद्धुमातक धइम्ह ब्यांचा थें याःगु थ्यूलिसे बढे जुइगु क्रोध, व खनेदयावल। उकित नं चीका छ्व धाल का। आः उकित छुकिं चीके माली? क्रोधयात शान्त याइगु कर्मस्थान छु छु दु? मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा प्यंगू ब्रह्मविहार व अन नील, पीत, लोहित, ओदात धइगु प्यंगू रंग सम्बन्धी कर्मस्थान का, ला? रंग सम्बन्धी कसिन कर्मस्थान। थ्व प्यंगू च्यागू कर्मस्थान सुइत ल्वःगु जुल? द्वेष चरित्रपिन्त मुख्य नं च्यागू कर्मस्थान ल्वः। छु छु जुल? नील, पीत, लोहित, ओदात, ला? व प्यंगू कर्मस्थान व अन चतुर्ब्रह्मविहार, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा। व ध्यान याःसा थ्व क्रोध मदयावनीगु। अय्जुया धायेत्यंगु मतलब थ्व क्रोधयात मदय्का छ्व, क्रोधयात नं चीका छ्व, उद्धुमातक धइम्ह ब्यांचित लिकया छ्व, हटे याना छ्व धइगु मतलब व जुल का, ला? अनं वया उद्धुमातक धइम्ह ब्यांचा हटे याये धुंकाः मेगु छु वल ले धाःसा निपुलं वल। निपुलं वल धायेबलय् आः व ध्यान ला यात, आः ध्यानय् मन लगे याये धइगु ला खः ला मखु ला, याना जीगु ला मजीगु ला धइगु मनय् शंका लुया वइ, ला? शंका लुया वइबलय् आः व शंकायात हटे यायेत छुकिं हटे यायेमाः? आः झीके पञ्च निवरण मध्ये दु का, मखु ला? पञ्च निवरण धइगु छु? कामछन्द निवरण, व्यापार निवरण, थीनमिद्ध, उद्धच्च कुकुच्च, विचिकिच्छा, मखु ला? आः थ्व न्यागू निवरणयात छुकिं हटे याइ ले धाःसा प्रथम ध्यानं हटे याइ का, मखु ला? प्रथम ध्यानं क्वत्यला छ्वइ का, मतलब हटे याइ मखु कि क्वत्यला छ्वइ। आः गय् यानाः क्वत्यला, छुकिं क्वत्यला छ्वइ ले धाःसा ध्यान अंग धइगु छु? वितर्क, विचार, प्रीति, सुख, एकाग्रता धइगु ध्यान अंग न्यागू झीके दत कि प्रथम ध्यान प्राप्त जुइ नि, मखु ला? आः उके मध्येले थ्व न्यागू ध्यान अंग, न्यागू निवरणयात वास्तवय् क्वत्यला छ्वइ, हटे याना छ्वइ। आः थन वितर्कं छुकित हटे याइ ले धायेबलय् वितर्क धइगु ध्यान अंग धइगु छु ध्यान अंग ले धायेबलय् वितर्क धइगु आरम्मणय् चित्त लगे यायेगु, चित्त आरम्मणय् थीगुयात वितर्क धकाः धाइ। आः झीपिं न्ह्यः वयाच्वंसा, मन गुजुं च्वंसा आरम्मणय् चित्त लगे जुइ ला? श्वास प्रश्वास झाःसा झुकु झुकु न्ह्यलं ब्वनाच्वनी, मखु ला? उले आरम्मणय् मन लगे जुइ ला? जुइ मखु ला। आः वितर्कं छुकित हटे याइ ले धाःसा आरम्भणय् मन लगे यायेत थिनमिद्ध मदय्केमाः, थिनमिद्धयात वितर्कं हरे। आरम्भणय् चित्त लगे या, लगे या धाल थिनमिद्ध छुकियात हरे, थिनमिद्धयात वितर्क धइगु ध्यान अंगं हटे याइगु जुल का ला। अन विचार धइगु ध्यान अंग वइ का, मखु ला। विचार धइगु ध्यान अंग धइगु आरम्भणय् चित्त विचरण याइगु ला। आरम्भणय् चित्त विचरण याइगु धायेबलय् झीत आः आनापानस्मृति ध्यान यायेमाः, कायगता सति ध्यान यायेमाः, न्ह्यागु ध्यान याःसां आरम्भणय् चित्त ब्वाके माल, मखु ला। व आरम्भणय् चित्त ब्वाके ला स्थिर जूलिसे झीसं छु खना वइ? थःगु शरीर धइगु अनित्य आदि खना वइबलय् व विचिकिच्छा धइगु शंका हटे जुयावनी। जिगु शरीर खः, जिगु थ्व आत्मा खः धकाः धइगु पति स्कन्धयात खना वइबलय् छु जुइ? विचिकिच्छा हटे जुयावनी, मखु ला। अय्‌जुयाः थ्व विचिकिच्छा हटे यायेत छुकी यायेमाल? आरम्भणय् चित्त विचरण यायेमाः अथवा बांलाक सम्यक रूपं विचार यानाः स्वत धाःसा थ्व विचिकिच्छा हटे जुयावनी ला। अन प्रीति ध्यान अंग दनि का, मखु ला। प्रीति ध्यान अंग छुकियात हटे याइ ले धाःसा छु निवरणयात हटे याइ? ठ्याक्क छकः बिचाः यानाः स्वसा। मनय् तं पिहां वइबलय् प्रीति धइगु वइ ला झीके? वइ मखु, मखु ला। प्रीति धइगु व सुख धइगु निगू दु। छगू चाहिँ मन शान्त जुइगु, छगू चाहिँ मन हर्ष जुइगु, मखु ला। आः मन हर्ष जुइगु धइगु तं पिहां वइबलय् मन हर्ष जुइ ला? अःखः, ठ्याक्क अःखः जुल, मखु ला। अय्‌जुयाः प्रीति धइगु ध्यान अंगं छुकियात हटे याइ ले धायेबलय् व्यापादयात हटे याइगु, मखु ला। व्यापादयात हटे याइगु जुयाः थ्व प्रीति ध्यान अंग वःबलय् झीके ध्यान यानाच्वंबलय् तं पिहां वः धइगु दइ मखु का ला, तंयात हटे जुयावनी का। अन सुख धइगु ध्यान अंग दु। आः सुख धइगु ध्यान अंग धइगु मन शान्त जुइगु, मन एकाग्र जूलिसे, शान्त जूलिसे एकाग्रता दना वइगु, मखु ला। आः थुकिं छु निवरणयात हटे याइ ले धायेबलय् उद्धच्च कुकुच्च, मखु ला। उद्धच्च कुकुच्च धइगु, उद्धच्च धइगु मन हथाय् चाइगु, मखु ला, चेचय् धाइगु ला। कुकुच्च धइगु पश्चाताप का, मन सुख मदइगु। आः मन सुख मदइत हटे यायेत छु माल? सुख हे ध्यान अंग माल, मखु ला। अले थ्व न्यागू ध्यान अंग मध्ये सुखं चाहिँ उद्धच्च कुकुच्च धइगु थ्व छु धाइ, निवरण धर्मयात हटे याना चाहिँ। अय्‌जुयाः आः थन छु भेदापथे, मखु ला, निगू शंकायात हटे याना छ निपुलं वयावः धइगु शंका, थुखे वनेगु ला, उखे वनेगु ला, थ्व यायेगु ला, उखे, कुशल ला, अकुशल ला, छुटे याये मफयाच्वंगु नि। अले उकियात छुकी याये माल? बांलाक आरम्भणय् मन न्ह्यचीकाः बिचाः यात कि थ्व विचिकिच्छा हटे जुयावनी। अय्‌जुयाः पञ्च निवरण मध्ये विचिकिच्छा धइगु छुकिं हटे याइगु? विचारं, मखु ला, विचार ध्यान अंगं का ला। अनं वया विचार ध्यान अंग ला वल। आः हानं उके नं म्हुया यंकी, उके नं म्हुया यंकी धकाः धाःबलय् अले मेगु छु खने दत ले ला, चंकवार धइगु चालनी छगू लुयावल ला। चालनी छगू लुयावल, चालनी छगू लुयावल ला। आः चालनी धइगु गयो? आः चाले यायेबलय्, मखु ला, छगः तःसां क्वय् ज्वयावनी, निगः तःसां क्वय् ज्वयावनी, 100 गः हे लः प्वंकूसां व चालनी ला थाइ मखु, थाइ ला? थाइ मखु। दक्वया छु जुयावनी? क्वं ज्वयावनीगु जुल ला। क्वं ज्वयावनीगु जूबलय् आः झीके थ्व चालनी थें याःगु दत कि का, मखु ला, ह्वः दु, पागं मन जुल कि छु जुइ? कुशल धर्म थाइ मखुत का ला। कुशल धर्म छुं हे थाइ मखुत ला। अय्‌जुयाः थ्व कुशल धर्म थाइ मखुत। अय्‌जुयाः थ्व चालनी धइगु झीके छु वल ला कुशल धर्म थाइ मखुत ले धायेबलय् थ्व हे निवरण धर्म न्यागू वल ला कुशल धर्म थाइ मखुत। आः निवरण न्यागू धइगु नकतिनि धइगु छु छु? कामछन्द, व्यापाद, थीनमिद्ध, उद्धच्च कुकुच्च, विचिकिच्छा। थ्व न्यागू निवरणयात थन चालनी धकाः धयातःगु। छाय् चालनी धकाः धयातःगु धायेबलय् थ्व छुं नं कुशल धर्म थाइ मखु, मखु ला, मुंकातये फइ मखु, व देशय् हे धर्म झीके कुशल थाय्‌के फइ मखुत का ला, कुशल धर्म याये फइ मखु जुयाः उकियात चालनी लः न्ह्याक्व तःसां ज्वयावनीगु अर्थय् थ्व भेद तयातःगु। कुशल धर्म न्ह्याक्व याःसां अनं ज्वयावनीगु जुल का। अय्‌जुयाः थ्व पञ्च निवरणयात थन चालनी धकाः धयातःगु जुल का। अनं वयाः मेगु छु ले धाःसा, आः व कुशल धर्मयात नं हटे याना छ्वः, हटे याना छ्वः धकाः धाल का। आः व पञ्च निवरणयात हटे यायेत छु याये माल झीसं? प्रथम ध्यान प्राप्त याये माल का, मखु ला? प्रथम ध्यान प्राप्त यायेमाल धइगु अर्थ वितर्क, विचार, प्रीति, सुख, एकाग्रता धइगु ध्यान अंग झीके दय्‌के माःगु जुल धाःगु का। जुल मखु ला? पञ्चनिवरण हटे याइगु गन? न्यागू ध्यान अंग, मखु ला? आः व न्यागू प्रथम ध्यान तक प्राप्त याये फइगु ध्यान 40 गू मध्ये ग्वःगू ध्यानं प्रथम ध्यान प्राप्त याये फइ ला धाःसा 25गू ध्यानं प्राप्त याये फइ का, हला। थ्व बुद्धानुसति, धम्मानुसति, संघानुसति आदि अनुसति ध्यानं प्राप्त याये फइ मखु का। वास्तवय् याये फइगु ध्यान छु ले धाःबलय् थ्व अशुभ ध्यानं नं याये फइ, हला। आः ध्यान मध्येले थ्व ब्रह्म विहार ध्यानं नं याये फु का। ब्रह्म विहार ध्यान धइगु, चतुर्ब्रह्म विहार, हला। व ध्यानं नं थ्व तृतीय ध्यान तक ला प्रीति सुख एकाग्र उपेक्षा ध्यान अंग ला पञ्चम ध्यान थ्यंक प्राप्त याये, प्रथम ध्यान जक मफु, हला। आः आनापान स्मृति ध्यान जूसा व प्रथम ध्यानंनिसें ला अन चतुर्थ ध्यान थ्यंक प्राप्त याये फइगु ध्यान जुल का, हला। व ल्याखना स्वयेबलय् थ्व आहारय् प्रतिकूल मनसिकार धइगु, थ्व मरणानुस्मृति ध्यानं प्रथम ध्यान प्राप्त याये फइ मखु, जम्मा 25गू ध्यानं जक प्रथम ध्यान प्राप्त याये फु धकाः धाइ का, हला। आः थन थ्व प्रथम ध्यान तक प्राप्त यायेत, थ्व निवरण हटे यायेत झीसं व 25गू ध्यान मध्ये न्यागू ध्यान याःसां ज्यू का, हला। आः कुमार काश्यप भन्तेयात थ्व प्रश्न न्यंगुया कारण थःत ल्वःगु कर्मस्थान ध्यान या धइगु अर्थय् थ्व धाःगु जुल का। अनं वया छगू छु ल्ययावल धाःसा कुम्हो, कूर्म धइम्ह कछुवा का। हला? कूर्म धइम्ह कछुवा छम्ह लुयावल। आः कछुवा धइम्हय्‌सिया ग्वःगू दु अंग? तुति प्यपा खनेदइ, छ्यं छगः खनेदइ, न्यागू खनेदइ, मखु ला? न्यागू खनेदइ ला, छुकित थ्व कछुवा लुयावल ले धायेबलय् कछुवा धइगु छु? झीगु पञ्चस्कन्ध देहयात थन कछुवा, छु, कापले धकाः धयातःगु। आः कापले धइगु छु छु ले धायेबलय् पञ्च छु छु? रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान। मेकथं चिहाकलं धाःसा नाम रूप धर्मयात छुटे यायेगु जुल का, हला। आः रूप धर्म छुटे यायेबलय् झीसं गुकथं छुटे यायेमाल? 28गू रूपयात छुटे यायेमाःगु जुल, मखु ला? अन वेदना धइगु सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना, हला। थ्व स्वंगू कथं नं वेदना दु। अन इन्द्रिय अनुभव कथं न्यागू कथं नं वेदना दु। सुख वेदना, दुःख वेदना, सौमनस्य वेदना, दौमनस्य वेदना, उपेक्षा वेदना कथं, मखु ला? वेदना। संज्ञा धइगु छु? चिजयात आकार प्रकारया हिसाबं, रंगया हिसाबं म्हसीका तइयात संज्ञा धकाः धाइ का, हला। आः संज्ञा धइगु आरम्मण हिसाबं म्हसीका तइ छु छु संज्ञा ले धायेबलय् आकार प्रकारया हिसाबं झीसं रूपयात न्ह्यागु नं चिजयात प्रज्ञप्ति हिसाबं खनीगु थ्व संज्ञा खनी का, हला। अले छगू ज्ञानं स्वंगू कथं झीसं खनीगु दु, छगू संज्ञा खनी, छगू ज्ञानं खनी, छगू प्रज्ञां खनी, मखु ला? आः संज्ञा खनीबलय् म्हासुयात लुँ धकाः सुनं मस्यू मचां खंकी थें जुल का। अन ज्ञानं खंकेबलय् भचा तःधंम्ह व्यक्ति, व लुँयात थुलि मू वंका धकाः मू जक स्यूम्ह पति व्यक्ति जुल का, मखु ला? अनं वया प्रज्ञां सीके धइगु थुलि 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 ल्वाकि यानाच्वंगु दु, थुलि थुलि पर्सेन्ट थ्व थ्व दु धकाः छुटे छुटे यानाः सीके फइगु, प्रज्ञां सीके फइगु दु। आः थन संज्ञा सीके धइगु, संज्ञा धइगु आकार प्रकार व रंग हिसाबं झीसं चिजबिजयात सीकेगु ज्ञानयात थन संज्ञा धकाः धाःगु का, हला। अन संस्कार धर्म का। संस्कार धर्म धायेबलय् छुकित संस्कार धर्म धाइ? चेतसिक धइगु 52गू दु, मखु ला? वेदना व संज्ञा बाहेक 50गू चेतसिकयात संस्कार धर्म धकाः धाइ का। संस्कृत धर्म धइगु उत्पन्न जुइगु धर्म धइगु अर्थ, हला। 50गू चेतसिकयात झीसं संस्कार धर्म धकाः छुटे याये माःगु जुल का, हला। अन विज्ञान धाल ग्वःगू प्रकारया विज्ञान दु? खुगू, चक्षु विज्ञान, रूपयात खंकी जुल, सोत विज्ञान, शब्दयात ताय्‌की जुल, घान विज्ञान, गन्धयात नतुनिउ जुल, मखु ला? अले जिह्वा विज्ञान, रसयात थुइका काइउ जुल, अन काय विज्ञान, स्पर्शयात सीका काइउ जुल, हला। अन मनोविज्ञान धइगु सम्पूर्ण धर्मयात सीका काइउ जुल का। आः थन चक्षुया आरम्मण छु ले धाःसा रूप मात्र का। वं शब्दइत नं सीके मखु, गन्धइत नं सीके मखु, रसइत नं सीके मखु, सीमित रूपय् व आकार प्रकार हिसाबं रूपयात जक खंके फु जुल का खला चक्षु विज्ञानं। आः व चक्षु विज्ञानं खंकेत नं मेगु छु माः ले धायेबलय्, आः मिखां ठ्याक्क स्वःसा खिउँ स्वःसा खंके फइ मखु का, मखु ला? आः आरम्मण नं माल, छु रूपारम्मण माल, मखु ला? अन चक्षु विज्ञान चित्त माल, अन आलोक धयागु तेज मदय्कं झीसं खंके फइ मखु, मखु ला? अले थ्व आलोक धयागु तेज नं माल, अले तिनि चक्षु विज्ञान चित्त, चक्षु प्रसाद रूप दःसा, मखु ला? अन रूपारम्मण दःसा, आलोक दःसा चक्षु विज्ञान चित्त। अथे सोत विज्ञान चित्त ताय्केत झीके ग्वःगु माः, प्यंगू हे माः का। छु? शब्दारम्मण माल, सोत आयतन प्रसाद रूप माल, अन शब्द ताय्केत बन्न थासय् शब्द ताइ मखु का, आकाश धातु माः का खला। उकित आकाश धातु माल, अले तिनि सोत विज्ञान धयागु चित्त उत्पन्न जुइ। अन वया घान विज्ञान, मखु ला, गन्धइत ताय्केत ला गन्धारम्मण माल का, नवौ बासौ चिज माल का खला। अन घान प्रसाद रूप माल का खला। आः व ताय्केत छु माल? फय्, वायु धातु मदय्कं फय् मवंथाय् गन्ध वनी मखु, फय्‌या धातु नं माल खला। अले तिनि घान विज्ञान चित्त झीत उत्पन्न जुइ का। अन जिह्वा विज्ञान माल, मखु ला? अले रस धातुयात सीकेत छु ला? जिह्वा विज्ञान खला। व उत्पन्न जुइकेत रस नं माल, अन वया जिह्वाया प्रसाद रूप नं माल। आः उके माः झीसं म्ये चाय्के फइगु स्वभावया गन थाय् लाकले ला आपो धातु दःसा तिनि का खला। आपो म्ये प्याःसा जक चाय्के, सवाः काये फइ। म्ये गना थाथर गना च्वनी ला सवाः वइ मखु खला। अय्‌जुया थुकेत छु माल? आपो धातु चूलाःसा तिनि रस, छु धायेत्यंगु? घान जिह्वा विज्ञान चित्त उत्पन्न जुइ। अन काय विज्ञान चित्तया आरम्मण छु ले ला पृथ्वी, तेजो, वायु, स्वंगू धातुयात थ्व काय विज्ञानं स्पर्श यानाः सीके फु जुल का। ला पृथ्वी, तेजो, वायु थ्व स्वंगू चाहिँ काय विज्ञानया आरम्मण जुल। ला व स्वंगू दःसा तिनि उकिं सीके फइगु जुल का। अय्‌जुया थ्व छु कुम्म न्यागूयात छुट्याया धाःगु हे थुकथं झीसं थ्व चक्षु, सोत, घान, जिह्वा, काय विज्ञान व आः मनोविज्ञानया आरम्मण छु धाले, मनोविज्ञानया आरम्मण धयागु थ्व फुक्कया आरम्मण मनोविज्ञानया छु। अतीत, अनागत, पच्चुपन्न रूप नं मनोविज्ञानया आरम्मण जुल, मखु ला? प्रज्ञप्ति व परमार्थ धर्म नं मनोविज्ञानया आरम्मण जुल, मखु ला? थ्व फुक्कया विषय चाहिँ मनोविज्ञानया आरम्मण का, ला? अय्‌जुया थ्व झीसं छुट्टै छुट्टै यानाः सीके माः, छु सीके माः? कापलित सीके माः, कापलि सीकेगु धयागु छु सीकेगु जुल? पञ्चस्कन्ध, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, धर्मयात छुट्टै छुट्टै यानाः सीकी धाःगु अथे का, टाइम मन्त ला। का अन वया मेगु छु खन ला, उकेत नं चीका छ्व, उकेत नं चीका छ्व ला, व रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, धर्मयात चीका छ्व धाःगु मतलब छन्द रागयात हटे याना छ्व धयागु अर्थ का, मखु ला? चीका छ्व धयागु मतलब छन्द रागयात हटे याना छ्व धयागु ला। अन वया मेगु छु ला बल्ला, असिसुना धयागु चुपि व त्वाकःयात खने दयावल धकाः धाःगु का। चुपि त्वाकः धयागु छु ले धाःसा, चुपि धयागु झीगु क्लेश जुल, खला। त्वाकः धयागु व थ्व काम आरम्मण, मतलब विषय वस्तु जुल, खला। व चुपि त्वाकः खने दयावल धाःबलय् आः रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श आरम्मण धयागु छु जुल, व थ्व आरम्मण जुल, मखु ला? उके छन्द राग झीके उत्पन्न जुइ का, मखु ला? रूपय्, शब्दय्, गन्धय्, रसय्। उकेयात नं आः व छन्द राग दतले, गथे कि सुं त्याते यायेमाल धाःसा, ला त्याते यायेमाल धाःसा, त्वाःमाल, त्वाकलय् तयाः त्याते यानाः गुलि व छन्द राग दयाच्वंतले गुलि सास्ती जुइ, मखु ला? चुपिं क्लेश रागं उकेत क्वात्तु कनाच्वनीगु का, खला। चुकेत व थ्व यात मदय्कं मगाय्क, छौ ल्वः वंसा, लँसपा माःसा, व लोभं यानाः उकेत हिं हिं धकाः मनय्क सास्ती यानातइगु, खला। गुलिस्यां प्याखं स्वये मास्ति वयाच्वनी, गुलिस्यां लं यायाच्वनी, गुलिस्यां छु यायाच्वनी, उके छन्द रागं विषय वस्तुयात त्यात्या यानाच्वनीगु का, खला। अय्‌जुया थ्व असिसुना धयागु छु ले धाःसा, चुपि व त्वाकः, थ्व त्वाकःयात नं हटे याना छ्व धकाः धाःगु का, मखु ला? थ्व छन्द राग अयो प्रहार याना छ्व धयागु अर्थय् थ्व नं खः का। अन मंसपेशी, लास्टय् वल का, टाइम फुइलुंलि याकनं याकनं याये माःगुलिं मखु ला। मेगु छु ला, लापाय् छपाँय् वल का। लापाय् छपाँय् धइगु छु ला, छन्दराग, थुकित नं हटे यानाछ्व मखु ला। अले थ्व छन्दराग हटे याये धुन कि झीपिं मनूतय्सं छु मार्गफल ज्ञान प्राप्त याना काये फइ। अय्जुयाः लास्टय् थ्यंबलय् छम्ह नाग खनेदयावल मखु ला। आः व नागयात धाःसा वन्दना या धकाः धयातल का ला। वन्दना या धइगु अर्थ, नागया अर्थ थन खिंनास्रव अरहतयात कयाः। अले तिनि झीसं मार्गफल अरहत ज्ञान प्राप्त याये फइ धइगु अर्थय् व नागयात वन्दना या धइगु अर्थय् थ्व कयातःगु जुल। अय्जुयाः थ्व छु सूत्र धइगु हे ल्वःमना। वम्मिक सूत्र, वम्मिक धइगु, कुमिच्यू चाद्वः धइगु अर्थ मखु ला, उकियात चीका यंकी धाःगु थज्याःगु थज्याःगुयात हटे यानाः मार्गफल ज्ञान प्राप्त या धइगु अर्थय् थ्व वम्मिक सूत्र भगवान बुद्धं थुइका बी धुनसाय् कुमार काश्यप भन्ते अरहत ज्ञान प्राप्त याना काल। का थौंया उपदेश थन हे क्वचाय्का छ्वये। झीसं नं थज्याःगु मखु ला, कुमिचा द्वँ चीकाः मार्गफलयात प्राप्त याना काये फयेमा धइगु थ्व बाखं थौंया क्वचाय्का छ्वये। साधु, साधु, साधु। वसपोल भैंसीपाटी स्थित नरसिंह शाक्याराम विहारं बिज्याःम्ह ध्यानाचार्य सुजाता गुरुमांयात वसपोलं थौं झी सकसितं ईयात ख्याल यानाः वम्मिक सूत्र थें ज्याःगु महत्त्वपूर्ण सूत्र, गुगु मज्झिम निकायलय् उल्लेख जुयाच्वंगु सूत्र खःसा, थुगु सूत्रयात झीसं वम्मिक सूत्र, नेवाः भाषां झीसं भुलां सूत्र धकाः नं धाःसां ज्यू। भुलां। नेपालीं झीसं थुकियात थुइकेगु खःसा वाल्मीकि सूत्रया रूपय् नं झीसं काये फु। थ्व गुगु कुमिचिया छेँ चाद्वँ चान्हय् कुँ त्याः त्याः पिहां वइ, हला। व थें तुं न्हिनय् हाकनं ह्वाना ह्वाना छ्वइ। थ्व हे विषयत कयाः कुमार काश्यपयागु नं छगू न्ह्यसः, अले अन सुमेध व ब्राह्मणयागु प्रसंग लिसेलिसें तथागत शास्तां थुकियात स्पष्टीकरण, यानि कि अझ नं सकसिनं ध्वाथुइगु कथं छसैकथंगु कना बिज्याःगु उपमा वर्ग अन्तर्गत वइच्वंगु जुयाः ओपम्म वग्ग धकाः धाइ। मज्झिम निकायलय् उपमा वर्ग अन्तर्गत वइच्वंगु थ्व छगू सूत्र, महत्त्वपूर्ण सूत्र, गुकियात थौंया भाषां झीसं सिम्बोलिक, प्रतीकात्मक रूपं थुइका बिया निंतिं छगू महत्त्वपूर्ण सूत्र वम्मिक सूत्र खःसा, गुगु वम्मिक सूत्रय् कुमिचिया छेँ गुगु धूद्वँ वास्तवय् थ्व ला भुलांया रूपय् गन तथागत शास्तां मनूतय्गु छगू शरीरयात तुलनात्मक रूपं शारीरिक बनौट लिसेलिसें झीगु सोच, विचार, धारणा, विधि व्यवहार छुगु कथं न्ह्यानाच्वनी धइगु व मूल्य मान्यतायात थन छसैकथं तथागतं चाहे व ज्याभःयात प्रज्ञा कथं बिचाः याःगु व पक्ष जू, चाहे थन खापायागु चुकुयागु खँ दु, थुकियात अविद्याया रूपय् जू, चाहे थन गुगु उद्दुमायिका ब्यांचा धकाःगु उल्लेख न्हाचः वसपोलं याना बिज्यात कि थ्यूलिसे फुलय् जुया वइपिं। झी नं तं वल कि गय् जुइ? न्हाय् फ्याफःम्हय्सिनं न्हाय् फुलय् जू थें तुं तं चर्को जुल कि झीपिं नं बुरुक्क बुरुक्क उफ्रय् जुइ नि, हला। न्ह्यःने छु दु उके नं क्यय्का छ्वये। तं वइगुपति छगू क्रोधयागु छगू उदाहरण बीकथं थन उल्लेख यानातःगु दुसा निकालं धकाः छगू द्वन्द्व, संशय, यानि कि थुकियात विचिकित्साया रूपय् गन कि छलपोल छिकपिन्त थन पञ्च निवरणयात गुगु चालंया रूपय्, हला, चालिं धकाः झीसं धाइ। वा काउलय् नं खँ वल, पञ्च उपादान स्कन्धयागु खँ लिसेलिसें तुं गुगु काउलय्गु उदाहरणय् लिसें थन चुपि वा त्वाकःयागु नं खँ वइ। थुकियात ला पञ्चकाम गुण कथं नं थन कने धुंकूगु जुलसा, अले लापाय्, लापाय्। हला, गुगु लापाँय् धकाः धइगु वास्तवय् रागं रञ्जित जुइगु नन्दीराग धकाः नं झीसं धाइ। अन्तय् ला थन नागयागु प्रसंग नं वल। वास्तवय् नागयागु प्रसंग क्षीणास्रवीयात कयाः थन उल्लेख यानातःगु दु। गुगु रागं रञ्जित, द्वेषं दूषित, मोहं मुडित अलग जुइ धुंकूम्ह व व्यक्तित्व, व भिक्षु जु, भिक्षुणी जु, उपासक जु, उपासिका जु, आखिर अरहत्वयागु स्थिति थ्यने धुंकूगु क्षीणास्रव भावयात कयाः थन कःघानातःगु दुसा, आः थन गुगु न्हाचः भुलां धकाः धया, वम्मिक धकाः थन उल्लेख जुयाच्वन, वाल्मीकि धकाः धया, अले सकसिनं नेपाली भाषां थुइक धायेगु खःसा धमिरा, धमिरा धाइगु। हला। थौंकन्हय् नेवाः खँग्वलं धायेबलय् यक्वस्यां मथू। हला। अय्‌जुयाः व भुलां धाल धायेगु, छु धाःगु, छु धाःगु का। हला। कुलां धाइ, भुलां धाःथें तुं थन वास्तवय् धमिरा धाःगु खः, तर धमिरायागु उदाहरण मनूया शरीर, मनूया जीवनलिसे स्वापू तयाः थन तथागतं कना बिज्याःगु खःसा धमिराले खाएको काठ जस्तो धाइ नि झीसं। व दुने दुने वं भ्वाभ्वा यानातःगु दइ, पिने स्वयेबलय् आहा चिटिक्क च्वंथें तुं बांलानाच्वंगु व अवस्था दइच्वनीगु खः। अय्‌जुयाः झीपिं नं दुने दुने चरित्रयात झीसं वा चाहिँ थःथःगु स्वभावयात स्यंका वन धयागु खःसा कन्हय् जीवनयात बर्बाद यानाबी। भुलां सूत्रं नं वास्तवय् झीत कनेत्यंगु व सन्देश थ्व हे खः। अय्‌जुयाः हानं धाइ, धमिरा लाग्दा लाठो बिग्रिन्छ। लुमंकादिसँ। धमिरा लाग्दा लाठो बिग्रिन्छ, रिस उठ्दा मान्छे बिग्रिन्छ। रिस उठ्दा झी नं तं वल कि ला, भन्ते नं धाइ मखु, गुरुमां नं धाइ मखु, उपासक नं धाइ मखु, उपासिका नं धाइ मखु, अले झीपिं गन गन च्वन अन अन बांलाःगु ज्या नं स्यने यः। छुकिं स्यंके, व तमं स्यंकेगु खः। वास्तवय् अय्‌जुयाः धयातःगु नं दु, धमिराले खाएको लट्ठीमा टेकेर नहिँड। व गु चाहिँ झीसं ज्वनेगु व बैशाखी दु, व नं क्वातुसे तुं जुइमाः। यदि व भुलां, यानि कि गुगु व धमिरां दुने दुने स्यंका तये धुंकूगु जुल कि स्वयेबलय् ला यचुसे बांलासे च्वनी, तर यक्व ज्वन कि कुतुक्क वनी यः, वं झीत धोका बी। धायेबलय् थ्व कुल गु भुलां सूत्र, वम्मिक सूत्र, गुकैत झीसं धमिरायागु चाहिँ उदाहरण सहित थौं वसपोल गुरुमानं गु कना बिज्याःगु अझ नं ई दु खःसा ला अझ व्याख्यात्मक रूपं वसपोलं कना बिज्याइ। छगू छगू शब्दयात थुइका बिया निंतिं वसपोलं गु चाहिँ छलपोलपिन्त गु पालि खँग्वःयात, पालि साहित्ययात बः कयाः स्पष्ट स्पष्ट जुइक कना बिज्याःगु खः। थ्व च्वछाये बहःगु ज्याखँ वसपोलं याना बिज्यात। यदि छलपोल छिकपिं नं थ्व भुलां सूत्रयात विस्तृत व्याख्यान रूपं अध्ययन यायेगु सुयां इच्छा दुसा, बर्माया प्रसिद्ध, विश्व प्रसिद्ध छम्ह गुरु महासी सयादो धकाः धाइ नि। महासी सयादों च्वया बिज्याःगु वा धर्म व्याख्यान कथं वम्मिक सूत्रयात सविस्तारपूर्वक व्याख्यान याःगु व वम्मिक सूत्र भुलां सूत्रयात श्रद्धेय दिवंगत वसपोल अग्ग महापण्डित ज्ञानपूर्णिक महास्थविरं नेपाल भाषाय् व भाय् हिला बिज्याःगु दु। थुकथं व सफू करिब 250 पृष्ठ दु का। ठ्याक्क पेज धायेगु खःसा 231 पेज दु का। धायेबलय् व सफू छलपोलपिन्सं अध्ययन यात धयागु खःसा वम्मिक सूत्र छु खः, गय् खः, अझ झीत छर्लंग जुइ, न्हाचः थन चालिंगु खँ वःथें तुं, हला, स्पष्ट जुइ। अय्‌जुयाः थौंया थुगु महत्त्वपूर्ण उपदेश कना बिज्याःम्ह वसपोल ध्यानाचार्य नं जुया बिज्याकःम्ह सुजाता गुरुमांयात आपालं आपाः दुनुगलंनिसें मैत्री कामना सहित वसपोलयात साधुवाद देछानाच्वना। वसपोलयात नं थुकथंयागु बुद्ध शासनिक ज्याखँ निरन्तर रूपं न्ह्याकातये निंतिं, हस्तेलय् हँस्तेय् कथं न्ह्यानाच्वने निंतिं दाता सम्बद्ध ख्यःयागु नं थुकथंयागु हे हौसला, थुकथंयागु हे सहयोगी, थुकथंयागु हे गुगु ग्वाहालि दयावं तुं च्वनेमा। लिसे लिसें नेपाःया शासनिक, बुद्ध शासनिक ख्यःयात चक्कंकाः अझ नं सुदृढ रूपं न्ह्याकाच्वने निंतिं सुजाता गुरुमांयापाखें नं शासनिक ज्याखँ यात निरन्तर रूपं न्ह्याका तुं च्वने फुम्ह जुइ फयेमा। वसपोलयात नं आयु आरोग्य कामना सहित शोको रोगो विनस्सतु धकाः झी सकसिनं छकः मैत्री कामना सहित साधुकार बी। साधु, साधु, साधु। का थौंया उपदेश क्वचाःगु जुलसा आः झीगु ज्याझ्वः कथं धर्म पुजा लःल्हायेगु ज्याझ्वः खः। का छसिं कथं जिं आः नां कयाः हलिसे झासँ। आचार्य भिक्षु कुमार काश्यप, महास्थविर यागु स्मृतिस सुनकेशरी श्रेष्ठ। साधु, साधु, साधु। रिता महर्जन, बागबजार। सुनिल अनिल चित्रकार, बिहार मार्ग। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। इन्जिनियर सुमेश, सुमनाश्री राजकर्णिकार, क्यानाडा। रमेश, हिराशोभा महर्जन, सामाखुसी। का साधु, साधु, साधु। केशव, रोशन चित्रकार, घट्टेकुलो। साधु, साधु, साधु। कमल केशरी तुलाधर, डिल्लीबजार। हितलक्ष्मी कंसाकार, पुतली सडक। मोहन देवी चित्रकार, मैतीदेवी। साधु, साधु, साधु। साउन महिना मरुम्ह गुरुमांया मां हेराशोभा, मखु ला नां? हेराशोभा का कुलनरसिंह बा, का निनि मंगलदेवी हं का। वय्कःपिनि नामं गुरुमांयात थन धर्म पुजा प्राप्तगु आः थ्वगु चाहिँ थन हे लःल्हाःगु जुल। यक्व यक्व साधुवाद देछानाच्वनागु जुल। आः थ्व ई पुण्य अनुमोदनया ई। थौं 19न्हुया गुगु धर्मदेशना याउँक झीसं न्यनेकने याना, मन झीसं याउँकेगु गुगु ज्याखँ याना, थ्व वास्तवय् फुक्क हे पुण्य प्राप्त यानागु खः। थ्वपिं ब्याक्क पुण्यया प्रतापं झीत जन्म ब्यूपिं मां अबुपिं ला, गुपिं दिवंगत जुइ धुंकल, दिवंगत जुइ धुंकूपिं मां अबुपिं, बाज्या अजिपिं, गुरु आचार्य कल्याण मित्रपिं सकसितं झीसं लुमंके। लिसे लिसें तुं थन दाता परिवारपिसं लुमंकाच्वंम्ह धनलक्ष्मी चित्रकार, वय्कःयात नं लुमंके। अले थन केशव चित्रकारजुं नं लुमंकाच्वंगु दु, नां ला ताःहाकः दु थें च्वं थन। कि दिवंगत बा पञ्चबहादुर, मां सूर्यमाया, दाजु शान्तकुमार, तताजु मोहनदेवी, हानं बा दु, अय् धाःगु थ्व ससः बा जुइमाः का, ससःबु भक्तलाल, अथें तुं मां सूर्यदेवी धकाः वय्कःपिन्त नं लुमंकाच्वनागु जुलसा लिसे लिसें तुं झी धर्मदेशक गुरुमां सुजाता गुरुमांया मां ला हेरा शोभा शाक्य ला, अले कुलनरसिंह ला वसपोलया बा, वसपोलपिन्त नं लुमंकुसे आः झीसं सकसितं लुमंके माःपिनिगु गुण लुमंकाः पुण्य अनुमोदन यायेबलय्, हजुर? का दिव्यरत्न नं ला? का ल्याय्म्हम्ह काय् मरुम्ह नां छु जुल? का सञ्जय शाक्य। का दिव्यरत्न शाक्य। का सकसितं खनी नां त्वःफ्यूपिं नं, झी नां गुलिस्यां ल्वःमंपिं नं फुक्कसितं लुमंकाः पुण्यया आकांक्षी जुयाच्वंपिं सकसितं थ्व झीसं यानागु पुण्य लाभ जुइमा, सुगति सहित निर्वाण लाभ जुइमा धकाः आः सामूहिक रूपं हे झीसं पुण्य अनुमोदन, पुण्यानुमोदन याये। छकः सकसिनं साधुकार बी। साधु, साधु, साधु। इदं नो ज्ञातीनं होतु, सुखिता होन्तु ज्ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयुरारोग्यसम्पत्ति सग्गसम्पत्तिमेव च अथो निब्बानसम्पत्ति इमिना ते समिज्झतु। साधु, साधु, साधु।